टंडो गुलाम हैदर जी यूसी नसीर खान चांग में पुल जी मरमत लाइ ॿिए ॾींहं बि चंदो करण लाइ कैंप लॻाई हुई। वरनि खां पुल जी मरमत न थियण करे ॻोठाणनि गुलाम मुस्तफ़ा लगारी, गुलाम मुर्तज़ा लगारी, मोहम्मद रहीम लगारी, खान लगारी ॿिनि नौजवाननि पारां ॿिए ॾींहं बि पुल जी तामीराती कम लाइ अलमदीना होटल बाईपास ते चंदो करण लाइ कैंप लॻाई हुई ऐं ईंदड़ वेंदड़ गाॾियुनि वारनि खां चंदो गॾु कयो। हिन मौक़े ते ॻोठाणनि वसवारनि खां मुतालबो कयो त वरनि खां यूसी चेयरमैन खे पुल जी शिकायतूं कंदा पिया अचूं, पर अञा ताईं पुल जी मरमत नाहे थी सघी। सख़्त तकलीफ़ुनि में आहियूं, वसवारा नोटिस वठी पुल जी मरमत में मदद कनि। ॿिए तरफ़ फौरी तौर नोटिस वठंदे MPA सईद एजाज बुखारी ऐं टंडो गुलाम हैदर असिस्टेंट कमिश्नर अब्दुल मजीद ज़ुहरानी जी हिदायतुनि ते महमूद लोचकाणी ॿिनि ॾींहंनि खां क़ाइमु थियल कैंप ते पहुची जल्द खां जल्द पुल खे तामीर कराइण जो यकीन ॾियारे क़ाइमु कयल कैंप ख़त्म कराए छॾी। सिंधी ऐं सराइकी समेत मुख़्तलिफ़ ॿोलियुनि में कैसेट जी दुनिया में शाइरी ज़रिए मन्ता माणींदड़ सिंध जो नाले वारो शाइर कासिर नवाज़ दिलि जे आर्चे समेत मुख़्तलिफ़ बीमारियुनि जो इलाज कराइण लाइ शिकारपुर खां गंबट गम्स अस्पताल पहुची वियो ऐं गम्स डायरेक्टर डॉक्टर रहीमबख्श भट्टी सां मुलाक़ात कई, जिते डॉक्टर आशिक़ खोसे समेत मुख़्तलिफ़ माहिर डॉक्टरनि संदसि चेकअप कयो ऐं बीमारियुनि मुतालिक़ ख़ासि मालूमात वरिती। डायरेक्टर गम्स सहाफ़ियुनि खे ॿुधायो त असीं सिंध जे मशहूरु शाइर कासिर नवाज़ शाह जूं टेस्टूं करण बाद संदसि इलाज शुरू कंदासीं। हिन मौक़े ते कासिर नवाज़ शाह ॿुधायो त हिते घुराइण लाइ हू सनन थोराइतो आहे कि शिकारपुर में बीमारी जे बिस्तरे ते पियो हो। सिंध हुकूमत सकावत खाते तोड़े दोस्तनि फनकारनि समेत कंहिं बि संदसि सार न लधी। हुन ॾुखे वक़्त में मुश्ताक सरकी ऐं ॿियनि सहाफ़ियुनि संदसि सार लही खेसि गंबट घुराए गम्स डायरेक्टर सां मुलाक़ात कराई, जंहिं इलाज करण जी ख़ातिरी कराई आहे। थर्डी मोहब्बत थाणे जी हद ॻोठ दादन मिर्जत में 23 वरनि जी ॻोल्हारी औरत नसीबा पुरासरा नमूने फ़ौत थी वियो। वारसनि पारां मुड़ुस ते ज़हर ॾेई मारण जो इल्ज़ाम हयो। ॿिए पासे फ़ौती मुस्मात नसीबा जे पीउ भाउ थर्डी मोहब्बत थाणे ते पहुची पुलिस खे ॿुधायो त नारी जो मुड़ुसु इरफान पुट मुमताज़ मिर्जत छोकिरीअ ते घरू अणबड़ता सदाईं तशदुद कंदो हुयो। सदन चवणो हो त हुननि जी न्याणी मुड़ुस खां इजाज़त घुरी त हू डिलीवरी लाइ पीउ माउ जे घर वेंदी, जंहिंजी इजाज़त मुड़ुस न ॾिनी। घर में ज़ाल मुड़ुसनि जो झगड़ो थियो ऐं मुड़ुस ज़ाल खे मुबैना तौरु ज़हर ॾेई छॾियो, जंहिं सबबु उहा फ़ौत थी वई। राबितो करण ते थर्डी मोहब्बत SHO इमाम बख्श उजण सहाफ़ियुनि खे ॿुधायो त फ़ौती औरत शिकारपुर जी रवासण आहे। संदसि पीउ मुड़ुस ते ज़हर ॾियण जो इल्ज़ाम हयो आहे, जॾहिं त फ़ौती औरत जो लाश तालके मेड़ अस्पताल पोस्टमार्टम लाइ उमाणियो वियो आहे। ठारू शाह में औरत पारां मुड़ुस जे ज़ुल्मनि ख़िलाफ़ एहतिजाज कयो वियो। ठारू शाह भरिसां ॻोठ मिठो सोलंकी जी रवासी मुसमात जमीला सोलंकी पंहिंजे मुड़ुस जे ज़ुल्मनि खां तंग थी पीउ ऐं भाउ सां गॾु ठारू शाह प्रेस क्लब पहुची सहाफ़ियुनि अॻियो एहतिजाज कयो। हिन मौक़े ते दाईंदे संदसि चवणो त संदसि मुड़ुस जुआरी ऐं ॾोहारी क़िस्म जो माण्हू आहे ऐं ॾोहारी माण्हुनि सां वास्तो अथसि ऐं अहिड़नि ॾोहारनि खे घर में रहाईंदो आहे। 10 ॾींहं अॻु संदसि मुड़ुस हुनजी नौजवान धीअ मुसमा सीमा खे पैसनि जी लालच में ॾोहारी क़िस्म जे माण्हुनि खे विकिरो करणु चाहियो, जंहिं ते हुन इनकार कयो त तशदुद करे घरां कढी छॾियईं ऐं संदसि धीअ सीमा खे कमरे में बंदि करे छॾियो अथईं, जंहिंजी NC ठारू शाह थाणे ते दाख़िल कराई, पर बास हुजण करे पुलिस का बि कार्रवाई नथी करे। हुन IG सिंध DIG शहीद बेनज़ीर आबाद ऐं SSP नौशर फिरोज़ खे अपील कई त खेसि पंहिंजी न्याणी वापसि कराए तहफ़्फ़ुज़ ॾिनो वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।